दिखा ले सलाम दिखा ले वो बढ़िया जी आगे जय जगन्नाथ। हरी बोलो हरी हरी बोलो हरी हरी बोलो। मैं जाऊ तो कहीं तमर तो कहीं आसे तमे तो कहीं हरी बोले पकौना मुगल मुगा हाथ ना जॉन भाई कहीं हरी बोले पकौचती हरी हरी बोलो हरी हरी बोलो। कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभा नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकले कंकण सर्वांगे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टिता विजयते गोपालचूडामणिः। ॐ नमः। अथो पञ्चदशोऽध्यायः श्रीपुरुषोत्तमयोगः। श्रीभगवानुवाच ऊर्ध्वमूलमधस्ताकमस्मत्थं प्राहुरत्यय छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित् भूयः तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यथा प्रवृत्ति प्रसुता पुराणी त्रुतिस्थानि करसति। हरी बोलो हरी हरी बोलो हरी हरी बोलो। प्रज्वात्मतिस्परः बृहद्वैतानि सञ्जाति वायुगन्धानि वासयात् श्रोत्रं चक्षुस्पर्शनं च रसनं ध्यानमेव च अधिष्ठाय मनश्चाय विषयानुपसेवते उत्क्रामन्तस्थितं मापि गुण्यानं मा गुणान्वितौ नमोढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः यदन्तो योगिनश्चैन पश्यन्तात्मानमस्तु गामा विस्पच भूतानि धारयामहमो यसा उष्णामि चौषधि सर्वा सोमभूत्वा रसात्मकः अहं वैश्वा